आखड़ी 5 बजे जाई बेमाता। 5 बजे महाराज हमने गोविंद महाराज उठे ज्यो नेमी आदमी जको उठ्या 5 बजे। हिदूर गया? गोविंद महाराज पूछ्यो बेमाता ने। तो के आज एक कुंभार के छोरो होयो, बिंगे हूँ गयो लेख लिखण ने। तो के एड़ा ही थाने ठा है, मने ही बताओ, लेख लिखुड़ा मारो के होई? के मैं कनो मती कवा। तो के थां कनो कवा कोनी, एड़ो के थाने ठा पड़े तो बताओ, मैं को एड़ो आड़ू आदमी हूँ, कह दी। तो एक बेर को पूछणो नी जो भगवां भेख, जोगी, अग्नि, बायरो, इनकी उल्टी रीत है, इनका कोई प्रीत नहीं है। तो थोड़ा पाळो रे फरसा रा प्रीत। तो मैं कह्यो, बेमाता ने बताओ तो खरी। तो के ओ रजवाड़े को धणी है नी, राजा के रजवाड़ो, अगली बात है, हमें तो कोई कहीं भाई जाणी मती कोई के रजवाड़ो है के है, अगली बात हुणोड़ी बात हूँ ही करूँ, हुणोड़ी अगला बडेरा ही करता। रजवाड़े को धणी को, धन को धणी, ओ बेणी कुंभार, किकर बेणी? कुंभार बेणी किकर के, आज हूँ बेमाता लेख लिखन आई हूँ, ओ धन को धणी कुंभार बेणी, रजवाड़े को धणी। तो राजा हुक्म दीनो के फटोफट हाळी बाळ दियो ने कह्यो इने लीला कांटा में जळाए आओ। जिना हाळी बाळ दी तो हुक्म देता ज्यो हो तो अगी, नी तो बोने आपने जळा दे। हाळी बाळ दी, गया फट देणी का 20 बरों, 15 बरों पेट मंडियो विंगे कुंभारी की। जना के हाळी बाळ दियो, कह्यो, रात थारे टाबर होयो बो किते? तो के वो हूतो ईंडे में। पालणा होता, पालणे में हूतो, पालणे में ले परो रवाना होया। जना कुंभार कुंभारी कह्यो, भाई, मारे 15 बरों पेट मंडियो, तू लेन रवाने हो गयो। भाई, आ बात हुणोड़ी यूं है, थे अंतराज मती करियो। आ तो हमें है हकीकत ही हुणावड़ो बेमाता की। जिन्ना के कियो के लेन वे रवाने हो गया, रवाने होया, हाळी बाळ दियो, वे बापड़े कूकिया, कूकता, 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 तो बोने दिया के आंगे 15 बरों पेट मंडियो, एन आपो लेन आया, आपो एड़ी खोटी क्यों करो? ए जाणे, राजा जाणे, राजा काम जाणे, हमने कोई लेणो नी देणो। आपो तो यूं करो, इने खेजड़े के ऊपर बनायो माळो, माळो बना परो खेजड़े के ऊपर राख दी भाई सोरे। बिण डीकरी भाई, इत्तो होशियार आदमी, इतनी स्त्रियां जात होशियार होया करे। बिण आपके एक दागो दकाड़ दियो, हमने दागो हमें लागड़ो है के किंग पेट बाळन आवड़ो है बच्चो। और दागो भी हूँ हरू है, जके दिन दागो हरू है। और लसण है, लसण को दाग है नी, और जके दिन हरू है। किती भी अपने हाथ के लागड़ो हो, पेट के लागड़ो हो, मुंडे के हो, किती हो, पेट बाळन आवड़ो जके दाग है, जना बिण दाग दकाड़ दी हुई। के ओ हमणो दाग है, बेर एकर तो गयो परो, पण बेर को तो नी लेजे, वो तंत्र होया करे। जना बिण वो दाग दकाड़ दियो, दाग दीनो के हमें हमने आ नगरी छोड़ दो। बिन कुंभार ने कह्यो नगरी आप लद गया डेरो लेन। भुआ गया जेठ बैसाखरो तावड़ो। भुआ गया, भुआ ही गया, होको मत गया। ढालो कियो एक आमली को पेड़ हो। बी हो पे, बी हागी दरगत के हेटे आमली को पेड़ हो, बी हेटे दरगत के हेटे बे हाळी बाळ दी, ले जा परो माळो बिणा ऊपर होण दियो सोरे ने। हागी हेटे कियो ढालो, जेठ बैसाख को तावड़ो माथे ढालो कियो, बिण के सोरो कूके पैं, पैं, कूकियो, लुगाई तो सिरिया जातो है, बिण धणी ने कह्यो, सड़ ऊपर। सोरो केड़ो कूकियो ऊपर? तो के हमणा कित सोरा आपो हो को आया हो, हमणो सोरो हाळी बाळ दी ले गया, कदी लीले कांटो जळायो, हुक्म दीनो राजा, हमणा कित तू काली काली बातों करे। अरे के हूँ काली कोनी, थाने ऊपर सड़नो ही पड़ी। सिरिया जात हट जालियो जकी पक्की। वो सड़ियो ऊपर कुंभार, कुंभार सड़ियो फटदणी सोरो लाद गयो के मेरे सोरे एक दाग लगावड़ो है, मेरे हेलोण कीवड़ो है, तो है हमणो, नी तो बीजे डोरो बांधुड़ो है मोली को, बीं पसे मोली हरू हुई। आ मोली बांधे ने, बीं पसे जना दाग, वो दीनो दागो, दाग देखियो के सोरो तो अपणो है। ले परा ने गया परा, बुआ गया, बुआ गया, हजारों कोह मात गया परा, हजारों कोह मात जा न आपकी झूंपड़की मोड़ बह गया। 12 महीना होया, भले हाली बाल दियो, हुक्म दीनो, बिंग कोई टाबर बीजो कोई जो ले आओ। जना बे हाली बाल दी गया के घर गया, झोंपा पड़्या, 12 महीना होया बने गए। तो राजा कह्यो, अपणो है, ओ देवटो है, हूँ जो 12 बरों पहली पासा आवता कोनी, बात करता भले ढोणी दोळे दोळे फिरो, पण 12 बरों गाँव दोळा फिर सको, पण हागी गाँव में पासा आवता कोनी, बात का पक्का होता भले कहीं हो जातो। जना हाँ, राजा कह्यो, हमने मुनीम ने बीजे ने कह्यो, हमने आ बाई है, इनको ब्याव कर दियो थे, ई बाणी सामान ले आइयो, हूँ जूं देवटो लेकिन 12 बरों वो हाथ आयो जने ले ना पासो। वे कित है, के है, हागी नगरी में लाऊं पासा। जना बुआ गया राजा, बुआ गयो। हागी 5 साल भी हागी घरे गयो। जना राजा ने हुणायो के इयो होयो मारे, इयो होयो, इयो होयो, इयो राजा हो। एन मारे एड़ो बिखो पड़्यो, इता बरों पेट मंड्यो, इयो होयो। एन इता बरों माने भगवान हमें जाक्यो, मारे पास भगवान हागी बच्चो दे दियो, हाली बाल दियो। आमली के ऊपर मालो बिणा पर राख दियो। जन मारो कहतो नहीं कि भगवान राखे तो कोई नहीं साखे। जन वो इयो कहतो नहीं जिन आयो। जन वो आमली के ऊपर बिणा दियो है। वो इयो कियो मारे, इयो ओ सोरो हम 12 बर हो गयो मारे। तो के ओ हूँ जको राजा हुई हूँ, एन आ सीटी दूँ, लेन जाणो है थोने, एन मारी लड़की है, तीन मंजिल माली बैठी है, बीने आ सीटी दगाड़ दियो। वो सोरो एड़ा तो होवे जका तो हुरा पूरा ही होया करे। जना वो हुक्म दीनो राजा, जना वो सीटी लेन आयो रो, विंगे 8 बर उड़ा, 12 बर घटे, 4 बर घटे। जना 4 बर घटे, जना वो 4 बर पर तो जा ही नहीं सके। वो देवठो देखुड़ो गाँव दोळो फिर सके, पण जा नहीं सके। एन ब्याव करनो तो वो हावे माथे पक्को हो गयो। जना बा सीटी ले खन दकाड़ दीनी, वो भुओ गयो, भुओ गयो जान। सीटी के मों लिखुड़ी के बाई ने कह्यो, बाई अपनी तू इयो करी, ओ हमणो दुश्मी है, इने तू हमणो धन को धणी बण दी, इने तू खत्म कर दी। इयो लिखुड़ो कसाईयों कनो खत्म करा दी। अगी कसाई होता, कसाईयों कनो खत्म करा दी। रुपया दकाड़ दी, जद 20-25 हजार ही मोटा होता, 2000 रुपया दे दियो, 25 हजार दे दियो, इतना दे दी नहीं मारे तो मरा दे कसाईयों कनो। आइयो सीटी में लिख दियो। ओ कागदी लिफाफो फाड़ी मती, बाई ने दकाड़ दी ले जान। तीन मंजिल मां बैठी है। फाड़ देनी वो सड़ियो ऊपर जो को बाई ने ले जान दीनो। बाई सीटी फाड़ी के ओ हीरो जो सोरो, क्यों मारी जे, क्यों करी जे। बा सीटी दकाड़ दीनी आ राजा के सोरे ने, के राजा के सोरो लेन कसाईयों ने दिया के राजा को सोरो लेन गयो कसाईयों कने, राजा के सोरे ने कर दियो खत्म। बा सीटी दे कन कसाईयों, विंग कुंभार को सोरो वो राजा की सोरी हूँ कर दीनो, बा बीजी सीटी लेखन दीनी, हाली बाल दी जको ब्याव। हाली बाल दी, बीजी सीटी लिखन दीनी, कर दीनो ब्याह। वे सोरी हागी एक सीटी दिखाड़ दी हाली बाल दियो ने, एक दीनी बीने जो मरा दी। बा मारण वाली सीटी तो राजा के हाथों दीनी लिखन, बा दिखाड़ दी हाली बाल दियो ने, आपके भाई ने जो बो लेन गयो मरा दीनी। आ सीटी दीनी जकी के मेरे इन लड़के हूँ ब्याह होणो चाहिए। वो गयो ब्याह, राजा आयो पासो, के कियो? के थे कह्यो ज्यों कर दियो, ब्याह कर दियो, थारे लड़के ने तो कसाईयों कन गया जको थे सीटी लिखन दीनी, खत्म करा दियो। अरे ठीक है, कुपति कर लीनी, किवी तो किवी, हमें के करो, हमें कई कोनी, इयो करो, इनने मोसे माथे हाली बाल दियो ने कह्यो बांध परो, तले के मो गबीड़ ना हो। जना हाली बाल दी कह्यो हुआ, थे को ज्यों राजा, मैं तो हुक्म, थारो हुक्म हाले। तो घणा रजवाड़ो ठायो रे, मीटिंग की, राजा आया, राजा आया, वा बात कर करानी तो के मुंडो ही नहीं देखणो चाहूँ। जना राजा आया, राजा आया, राजा परान के हमने हावरो आया है, वण कह्यो हमें हावरो मोसे माथे होवे तो आपो नहीं सही भला। वो के कियो, मोसे के माथे हावर, विण हावरे कह्यो, ई मोसे माथे होई पावणो, ई माथे हूँ फाड़ देणी, थे बांध परो तले के मो ठोकियो। जना हावरे के कियो, पावणे के कियो, पावणो आपके लड़थड़ियो खातो खातो हावरो पेशाब करन उठ्यो जको पावणा आले मोसे माथे हो गयो, पावणो आन हो गया नीसा। अबे हावरे ने बांध मोसे माथे दे तले के मो। वो कुंभार को लड़को हो, वो हो गयो नीसो, हावरे ठोकिया तले में, जना धन को धणी बन गयो। कुंभार को लड़को, वा राजा की सोरी, राजा ने ही ठोक दियो, राजा आपके सोरे ने मरा दियो, हाथ लिखन सीटी, जिन्ना कहतोने के करे जकाई, खिणे जको पड़े। के पड़ी मरे खीणी जको ही पड़ी, हमने की लेणो। के कोई बात करे, हमजू है जको तो यूं कह दे, हमने कई लेणो नहीं देणो, खिणे जको ही पड़े, हमने फिटी मारो रे बात। जद तू पसे कहण ढुकिया है, खिणे जको ही पड़े। जो बेमाता लेख लिखिया है, बे रत्ती नी खाली जाए। नी, एक रत्ती खाली नी जाए। बेमाता का लेख लिखुड़ा है, बे तो अपन पूरा करना ही है। फोड़ा है तो, हुख है तो, दुख है तो, कोई भी या बात होण, समझ लियो पूरी। एन म्हारी कोई गलती हुए तो भाई गुनाह माफ करया। एन कहने में कई को लागे नहीं, कहने में बहने में कई नहीं लागे। जय राम।